जय जोहार संगवारी हो, आज हम बात करबो अमलेश नागेश के फिल्म गुइयां के हीरोइन के बारे म। लेकिन ओखर से पहिली हमर पिछला वीडियो म कमेंट करइया अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करइया मन ला दिल से धन्यवाद। तो अगर आप मन भी हमर चैनल म नवा हव, त हमर चैनल ला जल्दी से सब्सक्राइब कर लव अउ वीडियो म कमेंट भी कर दुहू, ताकि नेक्स्ट वीडियो म हम आप मन के कमेंट ला भी दिखा सकी। संगवारी हो, गुइयां फिल्म ला अब तक के छत्तीसगढ़ी फिल्मी जगत के सबसे बड़े फिल्म माने जात हे, काबर कि ये फिल्म के ज्यादातर शूटिंग छत्तीसगढ़ से बाहर करे गे हे। साथे साथ ये फिल्म के डायरेक्टर मन ये फिल्म म अमलेश नागेश ला कुछ अलग दिखाए बर अमलेश नागेश के पूरा लुक चेंज कर दे गे हे। वैसे फिल्म ला अमलेश नागेश भैया खुद लिखे हे, त हो सकत हे कि अपन संघर्ष के बारे म पूरा छत्तीसगढ़ के मनखे मन ला अमलेश नागेश भैया बताना चाहत हे कि कितना परिश्रम के बाद ये सफलता ह मिले हे। वेल संगवारी हो, ये तो मोर अनुमान हे, लेकिन फिल्म के रियल स्टोरी काखर ऊपर लिखे गे हे, ये तो फिल्म देखे के बाद ही पता चलही। अउ बात करे जाए ये फिल्म के हीरोइन के बारे म, त संगवारी हो, ये फिल्म म एल्सा घोष अउ आनकृति चौहान ला साइन करे गे हे। अब मेन हीरोइन के रोल ला कोन निभाही, ये तो फिल्म देखे के बाद ही पता चलही या फिर ट्रेलर देखे के बाद ही पता चलही संगवारी हो। वैसे संगवारी हो, ये फिल्म के बारे म ज्यादातर इन्फॉर्मेशन ला छुपा के रखे हे, त मैं ह ये वीडियो म आप मन ला पूरा फुल इन्फॉर्मेशन नहीं दे पाए हूँ। संगवारी हो, वीडियो बने लागे होही त वीडियो लाइक अउ हमर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। अउ आज के वीडियो म लाइक के टारगेट रखबो 50, तो जल्दी से टारगेट पूरा करो। तो संगवारी हो, फिर मिलबो एक नवा वीडियो म, तब तक के लिए जय जोहार।